नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब भाई सैणों रो मारवाड़ी बातों रे इण प्रोग्राम में घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, अपणी बात चले ही राजा और उणरे विद्वान मंत्री री। आपरी राणी रे गर्भ हूँ तीन संतान तो पैदा हुई, लेकिन जो दासियों ही, जो नौकरानियों ही, वो कांई कीनो, राणी रे हाथे धोखो कर दियो। पहली संतान हुई, राणी रे हाथे एक कुत्ते रे बच्चे ने होणा दियो और राजा ने कह्यो, राणी रे तो कुत्तो जलमियो। दूसरी बार बिल्ली रो बच्चो सुणा दियो और बिल्ली जलमणे रो राजा कने हमासार पुगायो। तीसरी बार गिलहरी रो कह्यो और राणी तो हकीकत ही दो राजकुमार और एक राजकुमारी ने जन्म दिया हा, लेकिन राजा कने हमासार गलत पुगाया। राजा रे और उण राणी रे आपस रे मों विरोध घालण सारू, क्योंकि राजा री जकी राणी ही, उण राणी री दोई हगी बड़ी बहनों वे राजा रे उठे ही दासी रूप में रहवती। इण वास्ते बोने आ बात गले उतरती नी। और बे तीन ही, दो राजकुमार और तीसरी बा राजकुमारी, एक राजा रे बगीचे री रखवाली करता, बगीचे ने सही तरीके हूँ राखता, बगीचे री देखभाल करता। उणने संतान कोई नी और उणरे घरे बे तीन ही बड़ा होया और गांव बारे रहवता। वे जो दो राजकुमार हा, बड़ो हो जिणरो नाम परम हो, छोटो हो जिणरो नाम धर्म हो, और तीजे नंबर में जकी वा राजकुमारी ही, तीजे नंबर में वाने मिली, इण वास्ते बिणरो नाम तेजू राख्यो। वारे धर्म रा माँ बाप हा, जको मोटा किया, वे माँ बाप दोई ग्या परा। एक समय एक बुढ़िया वारे घरे आन कह्यो, भाई थारे ओ बगीचो है, अण बगीचे रे मोयने बराबर शोभा नी है, एक बोलती सिड़िया लाओ और एक वृक्ष लाओ जिणे मों अपने आप ही भगवान रा भजन वे, और एक जल रो कटोरो लाओ, वो अमृत जल लाओ जो इण कुंड रे मों न्हा दो, बगीचे रे मों कदी पाणी नी खूटे। उण बुढ़िया बात तो करी, बुढ़िया कुण ही इणरो कोई पतो नी। और वा तेजू घरे ही, परम और धर्म बारे कठे शिकार वास्ते गियोड़ा। शाम रा उण आपरे घरे आवे, घरे आवे जणो बा तेजू आपरे दोई भाइयों ने बात बतावे। बड़ो भाई परम आप आपरा शस्त्र ले घोड़े असवार वे जावे और आपरे छोटे भाई धर्म और तेजू ने दोनों ने देन जावे तलवार। कहन जावे, आ तलवार जद तक सूखी रही, जद तक मैं जिंदो हूँ। तलवार रे मों खून रा सोटा पण ढूक जावे, जणो समझ लेणो आपरो भाई परम जीवतो नी है। और वो परम ओटू रवाने वे। तो आप इण बात ने पूरी सुणजो और वीडियो पसंद आवे तो आप कमेंट बॉक्स में लिखन जरूर बता दीजो। चैनल माथे आप पहली बार आए हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। आप इण वीडियो ने पूरो सुणजो और पूरो श्रवण करजो बड़े प्रेम रे हाथे। अबे वो बड़ो भाई परम आपरी बहन तेजू और छोटो भाई धर्म दोनों ने घरे छोड़ अन उण तीन वस्तुओं वास्ते आप उठूं रवाना हो जावे। उणने कोई बात रो पतो नी हो, कोई चीज रो पतो नी हो, कई जगह जाणो है, कठे मिली, लेकिन वो भगवान रे भरोसे, भगवान शिव रे भरोसे रवाना होयो। जठे भी मिली, उठूं मैं लेन आऊं, पण खाली हाथे पाछो आऊं नी। अब वो उठूं रवाना होयो, बेतो, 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 एक दिन बीतो, दो दिन बीता, तीसरो दिन बीतो, एक हूनी हिम आई, जंगल आयो और उण जंगल रे मों एक बड़ा महात्मा तपस्या करे। महात्मा रे जटा बध्योड़ी, जमी रे माथे आयोड़ी, शरीर पूरो ढकीज्योड़ो, कानां रे मां हुंगणी है माला घाल्या, एन सेहरे रो ई ठा पड़े कोनी। अब वो परम आपरो घोड़ो साइड में बांध दियो, एन घोड़ो बांध उण महात्मा रे कने गयो। महात्मा रे कने जा एन महात्मा ने प्रणाम किया। महात्मा तो बोले, आवाज ही बारे आवे कोनी, ऊंडा ऊंडा बोले, क्योंकि सेहरो पूरो ढकीज्योड़ो, जटा ई, माथे फू, फोटो, धूड़, कचरो घणो ही पड़्यो। न जाणे कित्ता साल पहला ही महात्मा उठे बैठा। वा भाई, उण आपरी तलवार लीनी, तलवार हूँ महात्मा कनूं आज्ञा लीनी, कह्यो, महात्मा, आपरो सेहरो मने बारे दिखे कोनी, तो आपरो आदेश वे तो आपरे माथूं वो कचरो हटाऊं और आपरो सेहरे रा दर्शन करणा मारे। महात्मा ऊंडी ऊंडी आवाज हूँ कह्यो, भाई, वो कचरो तू हटा दे, क्योंकि मारे में इतरी क्षमता नी है, मैं वो कचरो आगो कर सकूं। मैं भगवान री माला में लीन हो और मारे माथे इण कचरे घेरो घाल दियो। अब देखो, उण तलवार हूँ वो कचरो हैंग आगो कियो, उदई पूरी सड़ियोड़ी उदई हैंग बे ढेपा निसान हो गया और बा जटा हवळ कीनी, महात्मा आपरे उण आसण माथूं खड़ा होया। उण समय रे मां वो परम महात्मा रा दोनों पैर पकड़िया, महात्मा रे पगे पड़्यो, कह्यो, ऋषिवर, मैं बहुत दूर हूँ आयो हूँ और मैं कोई काम आयो हूँ। महात्मा उणने कह्यो, बेटा, काम आयो थू बोल, जके भी थू काम आयो है, वुण काम में थने रस्ते मैं घाल देऊं। कह्यो, महात्मा, मैं एक एड़े काम आयो हूँ, मारे घर रे आगे एक बड़ो बगीचो है और उण बगीचे में कोई जीव जंतुओं री कमी नी है, पशु पक्षी हैं घणाई है, झाड़का घणाई है, फल फ्रूट ही घणाई है, लेकिन कणी कह्यो तीन चीज री कमी है, वा तीन चीज मने लेवण ने जावणो है। महात्मा तपोबल हूँ आपरी अंतरात्मा हूँ आंखियों बंद कर दृष्टि लगाई, इण चीज रो पूरो पतो लगायो। महात्मा उण बात ने समझ गया और महात्मा उण परम ने कह्यो, भाई, मारो कहणो माने थू अठूं पाछो जा आपरो, क्योंकि ये चीजों तो थू लेवण ने आयो है, मने ठा है। ए चीजों बहुत ही दुर्गम मार्ग है, धके पहाड़ों रे मां जाणो पड़ी, उठे शेर सीतरा बाघ है और उठे भूतावली है, थू उठे जा नी सके, थू बच्चो है। कह्यो, महात्मा, मैं जा क्यों नी सकूं? मने तीन ही वस्तु री जरूरत है। एक तो सहीजे मारे बोलती चिड़िया, और दूसरो सहीजे एक वृक्ष, जिणे मां भगवान रा भजन वेणा सहीजे, आपस में पत्ता रगड़ीजे, उणे मां ध्वनि आणी सहीजे बारे। और तीसरो मारे जल रो कटोरो सहीजे, वो जल अमृत, एक बार उण होदी रे में नहा दूं तो कदेई मारे जल खूटे नी। मने पतो बताणो पड़ी और मैं घरूं निकलियो हूं धारन, चाहे कीं भी वे जावे, कितो ही दुख देखणो पड़ जावे, मारी मौत हो जावे, मैं प्राण त्यागने तैयार हूं, लेकिन मने एड्रेस दो, मैं जाऊं। महात्मा बहुत ही बड़ी जिद देखी। उणी जिद रे आगे महात्मा कह्यो, भाई, अगर जाणो ही वे, अठूं दक्षिण दिशा रे मां घोड़े रे माथे सड़ियोड़ो ही जाणो, घोड़े हूँ नीचो नी उतरणो। और आगे पर्वत आवे, पर्वत रे मां सौकड़ा मार्ग है, उठे बड़ा मार्ग नी है। धीरे धीरे उण भाकर रे माथे सड़नो घोड़े ने लेन, और एक मोटो अखाड़ो बण्योड़ो है। उण अखाड़े रे मां प्रवेश होते ही एक गुफा है, उण गुफा रे मां ऊंचो पिंजरो लटके। उण पिंजरे रे मां एक बोलती चिड़िया है, और उण चिड़िया ने पूछजे वो वृक्ष और वो जल कठे, उणो पतो बा चिड़िया थने अपने आप बता दे। वा भाई, महात्मा कनूं आज्ञा लीनी है। महात्मा रो आदेश लियो है, एन उठूं आपरो घोड़े रे माथे असवार वे एन परम रवाने वे गयो। राजकुमार हो, वो एक राजा रो बेटो हो, लेकिन जो वो बड़ो होयो, वो एक बाघ री रुखाळी करता बोरे हाथे बड़ो होयो। लेकिन अरे उणने एक एड़ी माँ रो दूध पीवड़ो हो, उणने रग रग रे मों खून है जको उकळे हो, क्योंकि वो हार नी मानणी चावतो। उणने मन रे मों जिज्ञासा ही के जकी चीज मैं लेवण ने जाऊं, बा चीज मैं हासिल करूं। अबे उण दुर्गम रस्ते पड़्यो और उणने महात्मा कह्यो, तू पासल मत फोरजे, अगर थे उठे पासल फोर दी तो तू पत्थर रो बण जाई घोड़े हमेत, पछे तू पासो नी आ सके। परम ज्यों ही उण भाकर रे माथे सड़ियो है, भाकर रे माथे सड़ियो, आगे घोड़े हमेत कई उठे मूर्तियों पड़ी। आदमी घोड़ा रे माथे सड़न जावे, उठे कई गया, पासल फोरते ही बे पत्थर हो जाता। अब वो भाकर सड़ियो, उण समय रे मों लारूं आवाज आवण ढूकी जोरूं, के कौन है, कौन है? चिल्लाणे री, रोणे री आवाज आई। उण परम पासल फोरी नी। घणी आवाज आवण ढूकी, जोरदार आवाज आवण ढूकी। उण समय में उण देखियो भाई, एड़ी आवाज कहनी आवे, पासल फोर देखो तो खरी। परम ज्यों ही बा पासल फोरी, पासल फोरी उण समय में जको वो पत्थर रो वे गयो। उण घोड़े हमेत ही उण सिड़िया कने उणने पूगणो दियो। अड़ने तो वो पत्थर होयो, अड़ने उणरो छोटो भाई धर्म, छोटी बहन तेजू, दोयों ही मन में विचार देखियो, भाई कह गयो, भाई म्हारी तलवार ठीक ठाक रहे जद तक मैं ठीक हूँ। तलवार रे मों खून रा सोंटा पड़ण ढूक जावे, जणो समझ लेणो मैं जीवतो हूँ नी, मैं खत्म हो गयो। अब देखो बहन और भाई बा तलवार बारे लाई, तलवार उण म्यान मूं बारे निकाली, उण समय रे मों तलवार रे मों खून रा सोंटा पड़े। बहन और भाई बहुत ही बड़ा पछताया और उण हृदय रे मों दुख होयो। कह्यो भाई ने मना घणो कियो, भाई कह्यो मैं जाऊं, रूं कोनी। और भाई खत्म हो गयो, जके में कोई फर्क है नी। इतनी बात हुणते ही धर्म रे मन रे मूं एकदम यो झाळ उठी और झट बैठो होयो, बहन ने कह्यो, भाई मैं जाऊं, मैं अपने भाई ने ही लेन आऊं और बोलती सिड़िया ने लेन आऊं, उण वृक्ष ने लेन आऊं और वो जळ लेन आऊं। मैं जाऊं, ओ घर थारे भरोसे। वा लड़की बोली, बहन बोली तेजू, के वीरा, बड़ो भाई गयो, पासो आयो कोनी, खत्म वे गयो, थू ही जावे और मैं किणरे भरोसे, म्हारा कहूँ हवाल है, एनो आपणे हमें नी जावणो। धर्म के म्हारे भाई रे मों अबकी पड़ी और मैं जाऊं क्यों नी? मैं तो जाऊं न फेर जाऊं, किणी ना दी रुकूं ही नी। धर्म रवाने होण ढूको, उण समय में बहन कह्यो, भाई मने कहूँ हमासार लागी, थू कई जगह है, करो घरे आवे। धर्म आपरे गळे रे मों एक माळा निकाळ दीनी। बहन ने कह्यो, आ माळा थारे गळे रे मों पैर दे और इणा मोती है जका तू एक एक मोती गिणती रहजी। जेड़े तक एक एक मोती, न्यारा न्यारा मोती गिणीजे, जेड़े तक समझ ले थारो धर्म है जीवतो। और मोती आपस रे मों चिपक जावे, उण समय रे मों थू जाण लीजे भाई थारो गयो। वा तेजू आपरे गळे रे मों माळा पहर ली। माळा उण गळे रे मों पहरी है। भाई धर्म आपरो घोड़ो लियो, घोड़ो ले रवाने वे गयो। बेतो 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 सीधो जठे महात्मा तपस्या करता, उण हागी रस्ते, उण हागी जगह जान वो ऊभो रियो। उठे ऊभो रियो, महात्मा माळा फेरता और जा महात्मा ने प्रणाम किया, कह्यो, महात्मा, मैं फलाणी फलाणी नगरी में आयो और मैं कोई काम आयो हूँ, मने तीन वस्तु सहीजे, बोलती सिड़िया, गावतो वृक्ष और वो पाणी रो कटोरो, जळ सहीजे। इण वास्ते मैं अठे आयो हूँ और मने तो कोई पतो है नी। और आपरी म्हारे माथे कृपा वे, आप म्हारे माथे कृपा करो और मने रस्तो बताओ, मैं की रस्ते जाऊं। महात्मा कह्यो, रे बेटा, म्हारो कहणो मानतो वे तो थूं अठूं पासो जा परो, क्योंकि बेटा कोई फायदो नहीं है। और आज हूँ एक महीनो पहला थारे जैड़ो, थारे ही उणियारे रो, थारे जैड़ी भाषा, थारे जैड़ी हालचाल अठे आयो और मने वो ही एड्रेस पूछ्यो। मैं उणने बात हैंग बताई, फिर भी उणने मों बहुत हवाल होया और वो पत्थर हो गयो। म्हारो कहणो अगर थूं मानतो वे तो थूं अठूं पासो जा परो, थारो ही भलो होई, आ जिंदगी होरी थूं जी। वो धर्म बोल्यो, हे महात्मा, मैं पासो नी जा सकूं, म्हारे भाई खत्म वे गयो है तो मैं भी उठे जाऊं, मरणो मने कबूल है, लेकिन मैं आणो नी करूं, क्योंकि मैं ही म्हारे भाई रा ऐंठाड़ा सूंघ्या है। वा भाई महात्मा तो ना घणो ही दियो, लेकिन उण धर्म जेज करी कोनी। वो धर्म उठूं रवाने होयो, घोड़े माथे असवार होयो और महात्मा हर चीज कहन मेल्यो, भाई तू पासल मत फोरजे, एड़ो तू जावे तो ही है तो। भाई म्हारी तू माने कोनी, तू जाए तो है ही, लेकिन उठे जाए जणो पासल मत फोरजे। अगर तैं पासल फोरी तो थारे भाई आली दुर्गति होई थारी। कह्यो मैं पासल नी फोरूं। वो रस्ते रस्ते बुओ जावे, उण भाकर रे माथे सड़ गयो, एन जोरूं पीठ रे लारे आवाज आवे ढूकी। उठे कई एक तांत्रिक रेवतो और तांत्रिक रे उण सिड़िया ने वस कियोड़ी और उण तांत्रिक रे वो बगीचो लावड़ो, उण बगीचे में वृक्ष हो और उण तांत्रिक रे उठे एक तालाब हो, उण तालाब रे में वो जल हो, वो कदी खूटतो ही नी। पंछी किलोल करता, मोरिया नाचता, एन कई वन्य जीव उठे रेवता। अने वो जादूगर कई करतो, दिन दिन तो कठे बारे फिरने जावतो, शाम रा उठे पाछो आ जातो। लेकिन उणरो जादू काम करतो, उणी सिकोतरियों काम करती। ज्यों ही वो पर्वत रे माथे चढ़ियो, एन पीठ रे लारे आवाज आव ढूकी, उण आपरो काळजो काठो राख्यो, पासल नी फोरी उण। तो आवाज बढ़न ढूकी, इयों करते करते आवाज कई गुणा अधिक बढ़ गई। जोरदार आवाज आवण ढूकी। उण टाइम रे में उण देखियो रे, एड़ी केड़ी आवाज आवे, एड़ो लारे है कई? कई वन्य जीव रोवतो री आवाज आवे, मिनख कूकतो री आवाज आवे, लुगायां कूकतो री आवाज आवे, कई चीज है लारे, कारोड़ो है किण चीज रो? गुरु महाराज वाली बात तो पोंतरो पड़ गई, महात्मा री बात पोंतरो पड़ गई। आप यों पासल फोरी लारे, जड़े तो आप घोड़े हमेत पत्थर वे गयो। पत्थर होयो अरने बा तेजू माला बा मणियां गणती ही, गणते गणते बे मणियां आपस रे मों हैंग यूं काबू सिपक गया। मणियां काबू सिपक गया। उण टाइम रे मों उण बहन रे आंखियों रे मों पानी आयो। बहन मन में विचार देखियो, रे भाई दोई ग्या रा और मैं अठे जीन कई करूं। आप मर्दानी बेस गियो, आदमी रा कपड़ा पहरिया, घोड़ो लियो, हाथ रे मों भालो लियो, एन आपरा जका दास दासियों हा उठे राखोड़ा, बोने कह्यो, भाई मैं जाऊं कोई काम, जड़ तक मैं पासी आऊं नी, जड़ तक अण जगह थे पहरो राखजो और आपरो ओ पहरो बराबर रहणो चाहिए अठे। तो बे जका भी उठे राखोड़ा, बो कहे, मैं पहरो बराबर राखों, बगीचे नंगवास थी बराबर राखों, बगीचे में पानी बराबर देवों, थे थोरे बने जाणो वे तो जान आ जाओ। वा तेजू उण घोड़े रे माथे असवार हुई, हाथ रे मों भालो तलवार ले लिया, बेतो बेतो सीधी उण महात्मा रे आश्रम रे मों गई री। महात्मा ने कह्यो, महात्मा, मैं बोलती सिड़िया लेवणे जाऊं और ध्वनि गावे, भजन गावे जको वृक्ष लेवणे जाऊं और वो जल लेवणे जाऊं जको एक बार होदी रे मों होदियो वे तो वो जल कदी खूटे नी। उण जल ने मैं लेवण सारू जाऊं। और उण महात्मा कह्यो, लड़की, थे मर्दानी वेश धारण किया, लेकिन तू है लड़की। अठे पहला कई आदमी आया है, एक ही जिंदो पाछो नी आयो, और थू बेटी म्हारो कहणो माने तो थू आलणो कर दे, थू मत जा। कह्यो, महात्मा, मैं तो जाणे हारू आई हूं, कई हालत हो मैं तो रुकूं नी, मैं तो जाऊं, क्योंकि म्हारा दो भाई और गया और वे पाछा नी आया, या तो मैं म्हारे भाइयों ने पाछी लेन आऊं, या पछे मैं ही उठे पत्थर बण जाऊं। तो महात्मा कहे, तू पाछल मत फोरजे, तो थारो काम सफल वे जाई। उण तेजू कह्यो, हे महात्मा, मैं पाछल कै वास्ते फोरूं, आप मने पहला ही कह दियो, चाहे कई भी हो जाई, तो ही मैं जेड़ तक बोलती चिड़िया रे कने जाऊं, जेड़ तक पाछल नी फोरूं। और उण चिड़िया रे कने गयो पछे भले ही पाछल फोरजो, पछे कोई तकलीफ आवे कोनी। अबे वा तेजू उठूं रवाने हुई है, घोड़े असवार वेगी, हाथ में भालो तलवार ले लिया, एन सीधी उण भाकर खुड़के घोड़ो लेन चढ़ गई। चढ़ते ही बे मूर्तियों हमेत, घोड़ों हमेत भाटे री मूर्तियों देखी, कह्यो, ओ, अठे तो घणा पत्थर होड़ा है, अठे तो कई आया है, कोई बात ही हमज में नी आवे, लेकिन आपणे पाछल नी फोरणी है। जेड़े न साइड में न पीठ लारे न जोरदार आवाज आवण ढूकी, कारोड़ो ही मंडियो। लेकिन उण तेजू तो पासो मुड़न देख्यो नी, घोड़ो लेन बुई जावे। दा दूं घोड़े री पूंछ पासी ताणे तो ही तेजू पाछल नी फोरी। सीधी उण अखाड़े रे मो, अखाड़े रे मो जाती गुफा रे मो कूदन दे गुफा रे मो, गुफा रे मो जाती बोलती चिड़िया ही उणने जान प्रणाम किया। कह्यो, चिड़िया, मैं आपने लेवण सारू आई हूँ। चिड़िया कह्यो, हमें थारी रक्षा मैं करूँ, कोई तकलीफ नी आवे, भले पाछल फोर, हमें थारे कई नी वे, और मैं थारे हाथे हालने तैयार हूँ। कह्यो, म्हारे भले चीज री जरूरत है, बा चीज मने कठे मिली? कह्यो, बोल। के मने वो वृक्ष चाहिजे, जिण वृक्ष रे मूं ध्वनि आणी चाहिजे, भजन आपस में पत्ता रगड़ीजे, उणे मूं भगवान रा भजन होणा चाहिजे। कह्यो, वो वृक्ष तो हाले कोनी, वृक्ष तो लेणो है, लेकिन उण चिड़िया कह्यो, म्हारो कहणो मान, तू एक टहनी ले री, एक डाली ले ले, बा डाल उठे बावो, जण बा आप ही वृक्ष रूप में बड़ी वे जाई। और जड़ उणी बगीचे रे मो एक सरोवर है, उण सरोवर रे मो एक पात्र दूं थने, वो पात्र भरन वो जल ले ले। और वो जल ले ले, जल जठे जो कहे मूर्तियों है, उण मूर्तियों रे माथे छिटकणो और ए मूर्तियों पासी सजीव हो जाई। एने मो जका मनुष्य मूर्तियों रूप में होया, पत्थर बण्या, बे पासा सजीव हो जाई। एने वास्ते जल उण हिसाब हूँ लेणा चाहिए। तेजू उण बगीचे रे मो गई, जको वृक्ष जिणे मो भजन हुणीजता, पत्ता रगड़ीजे जणो, उण वृक्ष री एक टहनी काटी, एक डाली वाढी, वा डाली ले ली आप, और एक पात्र लियो बड़ो, उण पात्र रे मो वो जल भर दियो। सीधी उण बोलती चिड़िया कने आई, चिड़िया ने कहे, ले हमें म्हारे भेळी हाल, तो के हालो। वो पिंजरो है जो ही ले लियो, है घोड़े रे उगी माथे असवार, जठे जठे बे घोड़े रे माथे सवार है जो ही मिनखों री मूर्तियों बण्योड़ी, उणे माथे जल रो इयो सोंटो नोके, सोंटो नोकते ही बे सजीव हो जावे। कई एड़ा तो 50-100 आदमियों ने जीवता किया, उणे मो आपरा दो भाई आवे भी जीवता वे गया। सब आवे जो कोई उण तेजू ने प्रणाम करे, भाई भी प्रणाम करे, और दो भाइयों ने कह्यो, मैं आपरी बहन हूँ तेजू, अन मैं आपने लेवण सारू अठे आई हूँ। कह्यो, अरे भाई, थू अठे और मर्दानी बेस कर मोने लेवण वास्ते आई? कह्यो, थोने ही लेवण वास्ते आई, और आ बोलती चिड़िया, वृक्ष और पाणी, ए तीन वस्तु आ ई ले ली मैं। हमें वो तो सब भेळा होन कह्यो, भाई, मोरो मार्गदर्शन हमें तेजू ज करेला और धके हेंगू धके तेजू हाली। मैं तो हमें लारे लारे हालो, क्योंकि धके बेतो ने मोने हमें डर लागे। अब देखो, दो भाई आ, मोटो भाई परम, छोटो भाई धर्म और तीजोड़ी छोटी बहन तेजू। परम ने पकड़ा दियो वो पिंजरो और धर्म ने पकड़ा दी बा टहनी और तेजू आप ले लियो वो जल रो पात्र। बे तीन ही उठूं रवाने होया, हाथे हाथे वे भी दूजोड़ी पाल्टी ही, घणा उठे गियोड़ा। बे भी उठे रवाने होया, सीधा उण महात्मा रे आश्रम रे मों गया। उठे न तो कोई आश्रम में महात्मा हा, न कोई संत हा, कोई नी हा, न जाणे उठे कुण हा, किण एड्रेस बतायो, इण बात रो कोई पतो नी हो। अबे उण आश्रम ने निमण किया, प्रणाम कियो, ज्यों ज्यों आप आपरी नगरी आई, आप आपरा गांव आया, हाथे हूँ बे मिनख टळबो करिया। टळतो टळतो लारे तीन जणा रिया, तेजू, परम और धर्म। सीधा आपरी नगरी रे मों गया। नगरी में जान आपरे घरे गया और घरे परा जा, घरे हेठा बैठा एन आपस में प्रेम री बातों करी और उण सिड़िया ने कह्यो, ले हमें थू कह ज्यों मैं करूं, बाकी मैं आप ही तो कईं करूं नी। सिड़िया कह्यो, आ टहनी ले जान उण बगीचे रे मों बा थू। उण बगीचे रे मों ले जा एन बा डाली बा दी, डाली फटफटान ऊगन बड़ी वेगी और मोटो वृक्ष बण गयो। ज्यों ही हवा आवे, पत्ता बे आपस रे मों रगड़ीजे नी। उण पत्तों रे मों एड़ी मीठी मीठी ध्वनि आवे, जाण कोई भजन गुनगुनावे, एड़ी अच्छी ध्वनि आवे ओम नाम री। और वो पात्र हो जळ रो, वो एक कुंड बणावड़ो मोटो, हौदी बणावड़ी, उणे मों इने पात्र नहा दियो। अब देखो पात्र जळ भरोड़ो हो, वो जळ नहायो मों, एन उण हौदी रो पाणी कदी खूटे ही नी। एड़ी करामात ही उण जळ रे मों। और उण वृक्ष में मीठी मीठी ध्वनि हुणीजे, भजन हुणीजे। एन बोलती सिड़िया ने घरे राख दी। अब वा तेजू जो भी कोई भी काम करे, तो उण बोलती सिड़िया ने पूछन पसे काम करे। दोनों भाई बे हा तो राजकुमार ही, लेकिन बोने पेसाण नी, राजा ने इण बात रो ठा नी हो। बे शिकार खेलने वास्ते जावे डेली। एक दिन राजा हूँ सामनो हो जावे और राजा बोने पूछे, रे भाई थे कठूं आया हो, शिकार खेलने तो क्यों आया हो? तो के म्हे फलाणे फलाणे उण बगीचे री आप रखवाली करता, उणां मैं लड़का हूँ और अठे शिकार खेलने वास्ते आया हूँ। तो राजा बोने कह्यो, भाई थे करो ही म्हारे घरे हालो कन। तो मैं लड़को कह्यो, मैं थारे घरे तो हालों, पण म्हारे घरे म्हारे एक बहन है, उण बहन ने पूछन पसे मैं थारे घरे हालों। तो राजा कह्यो, काले पूछन आजो, पसे थे म्हारे घरे हालो। राजा बोने देख्या नी, क्यों राजा बोरा पिता हा, लेकिन बे आपस रे मों हेंग अणजाणा। राजा बोने देख्या जणो राजा रे मन रे मों यूं प्रेम जागृत होयो। इयो तो राजा ने गुस्सो आवे ज्यों भाई म्हारी नगरी रे मों बीजा थे शिकार कीकर खेलो, लेकिन राजा रे मन रे मों प्रेम जागृत होयो। बे दूजोड़े दिन आया और आपरी बहन ने कईं पूछ्यो ही नी। राजा बोने देखन कह्यो, भाई लो, हमें हालो, थारी बहन ने पूछ्यो? कह्यो, बहन ने तो पूछ्यो कोनी, पोंतरो पड़ गयो। राजा कह्यो, भाई थाने रोज रोज पोंतरो कीकर पड़े? इयो करो, मैं थाने एक वस्तु दूं, आ वस्तु आप है जो मुंडे रे मोय राख दो, जड़ तक घरे जाओ जड़ तक थाने बोलणो नी। ना आ वस्तु बोलो जणे मुंडे में पड़ी हेठी। सीधा घरे जाओ, बोलो जणे हेठी पड़ी, थाने याद आणो सहीजे कि भाई राजा कऊं कहन मेल्यो। तो बे आ वस्तु दीनी, जकी मुंडे रे मों पकड़ ली। घरे गया, बोलिया उण समय रे मों हेठी पड़ी और बहन ने कह्यो, बहन, इण नगरी रा राजा है, मने आपरे घरे बुलावे और मैं जाऊं कि नहीं जाऊं? तो उण तेजू कह्यो, मैं सिड़िया ने पूछूं, पसे बात करो। सिड़िया ने पूछ्यो कि सिड़िया, म्हारे भाइयों ने राजा आपरे घरे बुलावे, सो जावता। सिड़िया कहे, कोई तकलीफ नहीं, सो जावता। और जावे तो उणमें कहूं है, लेकिन जावे जणो राजा ने कहजो एक दिन थारे ही घरे आवे। राजा थारे घरे आई, जणो इण बात रो कोई नवेड़ो हुई, फैसलो हुई। हम्बा सिड़िया ने पूछन काम करे, भाइयों ने बात कर दी। भाई दूसरे दिन रवाना होया। राजा हूँ सामनो होयो, राजा कह्यो, कीकर भाई पूछ्यो? के हाँ पूछ्यो। तो हालो आपणे दरबार में, तो के हालो। बे राजा रे हाथे हाथे उण दिन उण दरबार में गया रा। फाटोड़ा कपड़ा पहरोड़ा, गरीब टाइप। उठे गया, राजा री उण माथे यूं इतनी प्रेम जागृत हुयो राजा रो। राजा बहुत ही अच्छा अच्छा भोजन कराया। अन पछे कह्यो, भले थे जाओ रा। कह्यो, महाराज, म्हे तो अठे आया, पण थे ही करो ही हालो कन। राजा कह्यो, भाई करो ही नहीं हालूं, करो ही नी, थे काले आजो। तो राजा कह्यो, मैं काले आऊं। वे दोनों भाई परम और धर्म घरे आपरी बहन ने बात करी, बहन सिड़िया ने बात करी। सिड़िया कह्यो, राजा आवे तो सो आवता। राजा वास्ते पांच ही पकवान थे बणा दीजो, अच्छा अच्छा भोजन, और एक खीर बणाजो, खीर रे मों यूं करजो, ऊपर ऊपर मोती नाख दीजो। बा तेजू बोली, ए सिड़िया, मोती मैं लाऊं कठूं? तो मोती तो कठूं लाऊं कहूं, जठे थे वो वृक्ष वायो है, उण वृक्ष रे गुंड रे मों जान खोदजे, थने एक सरू मिल जाई। उण सरू रे मों मोती रे मोती भरियोड़ा है, और वे मोती ले राजा ने जके थाळ रे मों खीर परूसे, उण खीर रे माथे माथे मोती नाख दीजो। तो सिड़िया रे कहणे वा तेजू उठे गई, वो उण वृक्ष रे गुंड रे मों कोई मजदूरों कनूं खोदायो, अन एक धन रो सरू मिल्यो। उण धन रे सरू रे माथूं वो ढकण खोलियो, मोंय मोती, हीरा, पन्ना, माणक, मोती, लालों, जवरा पूरा भरियोड़ा। मोती मोती टाळ अन खीर में नोखण वास्ते राख दिया। अबे दूसरो दिन उगो है, ज्यों ही राजा मोंय उण घरे प्रवेश होया, राजा ने बहुत ही अच्छे स्थान माथे बणाया। राजा कह्यो, रे भवन देखणे रो मन वे, जेड़ो म्हारो राज दरबार है, एड़ो भवन ओ कीकर निर्माण होयो? राजा तो उण भवन ने देख देख न विचार हीज करे, लेकिन उण लड़कों रे प्रति उण लड़की ने देखी तो इतो मों प्रेम जागृत होयो, अपणापण जागृत हुई राजा ने। अबे राजा उण बगीचे रे मों गया, बगीचो देख्यो, अन वो वृक्ष देख्यो, वृक्ष रे मों ध्वनि आवे, मीठी मीठी भजनों री वायरो आवे जणो। वो कुंड देख्यो, जिणे मों वो जल लायो, भरन मों न्हायो, अमृत वाळो। वो जल खूटे नी, राजा उठे पाणी पीनो, राजा ने मन रे मों तृप्त होयो, नशो होयो। बोलती सिड़िया ने देखी, राजा ही प्रणाम किया और भोजन करने वास्ते राजा बैठ गया। अब राजा भोजन करने वास्ते उठे बैठा, उण समय में पांच ही पकवान आगे थाळ में परूसिया और एक थाळ में वा खीर परूसी और माथे माथे हैंग मोती नोख्योड़ा। राजा उण खीर ने देखन राजा ने थोड़ो गुस्सो आयो। राजा कह्यो, लड़की, इण खीर रे माथे माथे ये मोती की करे? आ कोई खाणे री वस्तु है? आ कोई म्हारे पेट में पसे? इतनी कीमती चीज इण खावण री वस्तु रे मों नोख दी थे। तो लड़की तेजू ने कह्यो, सिड़िया, के जवाब मैं देऊं। बा सिड़िया उठे आई, बोलती सिड़िया। राजा ने कह्यो, राजन, ए मोती आपरे पेट रे में पसे क्यों कोनी? कह्यो, अरे मैं इंसान हूं, मिनख हूं, मिनख रे पेट रे में मोती कीकर पसे? कह्यो, राजन, आपने पोंतरो है, आप थोड़ी लारली बात हंभाळो। अरे मिनख रे पेट हूं, एक स्त्री रे पेट हूं कुत्ते रा बच्चा जन्म ले ले, बिल्ली रा बच्चा जन्म ले ले, गिलहरी जन्म ले ले, तो आपरे पेट रे मों ए मोती क्यों नी खटे? राजा उण लारली बात ने ध्यान दियो और राजा मन में विचार देख्यो, रे आ बात कठूं लाई, आ बात है कऊं? उण बोलती सिड़िया ने कह्यो, सिड़िया, थारे धके प्रणाम है, मैं हाथ जोड़ूं, मने हावळ सही सही बात कर। कह्यो, राजन, सही सही बात कांई करूं? आज हूं 20-25 साल पहला री बात है, आ तो आपरे दरबार रे में एक राणी होता और उण राणी ने आप आज दिन तक पिंजरे रे में बंद है, उठे भोजन दो, 25 सालों। उण राणी रा कऊं हवाल है? आजीवन कारावास दे दियो थे, एड़ी सजा दीनी, बा राणी आप उण राणी ने झूठी लेखो। राजा कहे, इण बात रो तो कोई मने पतो है नी। पतो कीकर नी? ए दो ही लड़का है जका आपरा है, वो बड़ो लड़को परम है जको आपरो बड़ो लड़को है, उणूं छोटो धर्म है, और तीसरे नंबर माथे लड़की हुई जकी आ है तेजू। ये आपरा ही बच्चा है। और उण राणी ने आप इतनी बड़ी सजा दीनी। राजा उण सिड़िया रे धके हाथ जोड़िया, कह्यो, मैं तो बहुत ही बड़ी गलती कर दी। राणी ने इतो बड़ो दंड दियो, इण वास्ते म्हारो प्रायश्चित कीकर हुई? राजा उठूं रवाना होया, सीधा आपरे दरबार रे में गया और उण विद्वान मंत्री ने पूरी पूरी बात सुणाई। विद्वान मंत्री कह्यो, राजन, आ बात तो सत्य निकल गई। उण दिन मैं आपने कह्यो ना, आप राणी ने खत्म मत करो, खत्म करी वेती तो आज पछतावण रो टाइम नहीं मिलतो आपने। लेकिन राणी ने आप सजा दीनी, आप राणी ने बाहर निकालो और माफी मांगो। राजा उण पिंजरे रे कने जा, अरे पूरे गांव ने कह्यो थे माथे थूको उण राणी रे, और वा सत्यवादी राणी। राजा उण पिंजरे ने खोल्यो और हाथ जोड़ ने ऊभा, राणी, मने माफ करावे तो थूं कर, और मने कोई सजा दे तो थूं दे। मैं थारे धके हाथ जोड़िए खड़ो हूं, मैं गलती भूल करने में तो कोई कमी नहीं राखी। अरे थे थारे दो राजकुमार और एक राजकुमारी ने जन्म दियो, लेकिन थारी बहनों म्हारे कने समाचार लेन आई कि भाई आपरे पटराणी कुत्ते रे बच्चे ने जन्म दियो, बिल्ली रे बच्चे ने जन्म दियो, गिलहरी जन्म दियो। मैं तो बांरी बात मान ली। तो उण राणी कह्यो, राजन, मैं तो आपने माफ ही कर लिया, क्योंकि पतिदेव एक सजा दे आपरे पत्नी ने, तो मैं हाथ जोड़न स्वीकार करूं। म्हारी बहनों तो म्हारे हूं घृणा करे, क्योंकि मैं छोटी बहन होते हुए आपरी मैं राणी बन गई और बे दासियों बणोड़ी रे, बांने आ बात भाई कोनी। इण वास्ते आपरे और म्हारे बिचे एक दरार पैदा करण सारू बां आ है जको तोतम रस्यो, आप इणने मान लियो और आप मने सजा दीनी। खैर कोई बात नहीं है, म्हारे कर्मां रे मां सजा लिखियोड़ी ही। राजन, आपरे माथे मैं नाराज नहीं हूं। राजा ने पछतावे रो कोई माप नहीं। राजा राणी उण दरबार में आया और उण दो राजकुमारों ने और तीजोड़ी आपरी छोटी राजकुमारी तेजू ने, बांने तीनों ने उण दरबार रे में बुलाया। और सिड़िया उण राजा री पटराणी ने कह्यो, थारो ए दो लाल और तीजोड़ी आ गुड़िया थारी। धर्म, परम और आ तेजू, ए तीन ही बच्चा थारा है, और उणने गले लगा। राजा राणी उण आपरे तीन ही बच्चों ने गले लगाया। खुशी रो कोई पार नहीं, आंख्यों रे मां खुशी री लहरों वे पानी पड़े। और राजा बांने दोनों ने दरबार रे मां बुलाई, जकी बे राजा रे पटराणी री बड़ी बहनों ही, और बांरे सर नीचे झुक गया शर्म हूं, कह्यो, आंने आजीवन कारावास दो। अरे ओ राणी रे हाथे धोखो कियो, म्हारे हाथे धोखो कियो, इण नगरी रे हाथे धोखो कियो, अने आजीवन कारावास होणो चाहिए। बे घणी गिड़गिड़ाई, लेकिन देखो, राजा रो आदेश आगे कांई करे। राणी तो एकदम खोटी सजा ही भुगती ही, लेकिन वे तो बहनों भुगताई। अब दो ही बहनों ने आजीवन कारावास दियो और उणने पाछी पटराणी स्वीकार करी और दरबार रे मां रेवण ढूकी। राजा आपरो राजपाट आपरे बड़े पुत्र ने सौंप्यो, आपरो राजमुकुट बड़े पुत्र रे माथे रे मां पहरा दियो। दो ही राजकुमारां रा ब्याव कर दिया और अच्छो घराणो देखन, मोटो ठिकाणो देखन आपरी लड़की ने परणा दी। एन राजा हमें भगवान री माळा फेरे अने उण नगरी रे मां सब सुख समृद्धि हूं हेंग रे, एन खाया पिया राज किया। तो आप हेंग भाई सैणों हाथ जोड़ निवेदन है, आ बात कुल दो भागों में ही। पहलो भाग आप सुणियो वेला, अगर नहीं सुणियो है तो आई बटन रे मां लिंक देवड़ी है, वीडियो एंड स्क्रीन रे माथे लगावड़ो, आप जरूर देख लीजो। और एड़ा ही वीडियो देखण सारू इण चैनल रे हाथे प्रतिदिन जुड़ियोड़ा रहिजो। और चैनल ने सब्सक्राइब नहीं कियो है, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलांला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।